प्रेज द लॉर्ड। मसीह यीशु में आप सबकी सलामती हो। जैसे कि अजीज़ों, आप सबको बखूबी इल्म है कि हम अपने हर दिन को तलावत पाक कलाम को सुनने और दुआ के वसीले से शुरू करते हैं। सुआएं आज के इस खूबसूरत दिन को मुक़द्दस अय्यूब की किताब उसका 19वां बाब उसकी 25वीं और 26वीं आयत को जो कल भी पढ़ी गई थी, हम उस तलावत को दोबारा सुने। कलामे खुदा में यूँ लिखा है, लेकिन मैं जानता हूँ कि मेरा मखलसी देने वाला जिंदा है और आखिरकार वो ज़मीन पर खड़ा होगा और अपनी खाल के इस तरह बर्बाद हो जाने के बाद भी मैं अपने इस जिस्म में से खुदा को देखूंगा। आमीन। लफ्ज़ जो मौत है, इस पर हम बातचीत कर रहे हैं और कल हमने सीखा था गुनाह के नतीजे में मौत। आज सुबह हम सीखेंगे साधकों के नज़दीक जिस्मानी मौत। साधकों के नज़दीक जिस्मानी मौत। अजीज़ों, अगरचे मसीह खुदावंद के पैरोकारों को इस बात की तसल्ली है कि वो जी उठने में शरीक हैं, मुक़द्दस यूहन्ना की मुआरफत लिखा गया अंजीली बयान उसका 11वां बाब उसकी 25वीं और 26वीं आयत को बागौर पढ़िएगा। अजीज़ों, तो भी वो जिस्मानी मौत का सामना करेंगे, मगर जिन्होंने अजीज़ों अपनी जिंदगियां मसीह खुदावंद के सपुर्द कर रखी हैं, मौत तक उनकी रसाई उनसे मुख्तलिफ है। जिन्होंने मसीह खुदावंद को कबूल नहीं किया, जेल में सादक की मौत से मुतल्लक चंद हकाइक का बयान है जो बाइबल मुक़द्दस हम पर जाहिर करती है। नंबर एक मसीही के लिए मौत जिंदगी का इख्तिताम नहीं, बल्कि एक नई शुरुआत है। बजाय इसके कि इससे खौफ ज़दा हो जाए। पहला कुरिन्थियों उसका 15वां बाब उसकी 55 आयत से लेकर 57 आयत तक आप गौर से देखिएगा। ये कुल ममूरी में बदल जाने और मुकम्मल हयात का मकाम है। अजीजों, मौत मसीहों को इस दुनिया के दुखों से आज़ाद कर देती है। प्रेज़ द लॉर्ड। दूसरा कुरिन्थियों उसका 2 बाब उसकी 17वीं आयत। और इस फानी बदन को गैर फानी और जलाली जामा पनाती है। दूसरा कुरिन्थियों
اس کا 5واں باب اس کی پہلی 5 آیات۔ مقدس پولس رسول جسمانی موت کو سو جانا کہتا ہے۔ پہلا کرنتھیوں اس کا 15واں باب اس کی 6 آیت، 18ویں آیت، 20ویں آیت۔ پہلا تسنیکیوں اس کا 4 باب اس کی 13ویں آیت سے لے کر 15ویں آیات تک دیکھ، یعنی موت جسمانی محنتوں اور دکھوں سے آرام ہے۔ مکاشفہ اس کا 14واں باب اس کی 13ویں آیت۔ عزیزو، اس سے مراد ان لوگوں کے ساتھ رہنا ہے جو ایمان لائے اور اس جہان سے رخصت ہو چکے ہیں۔ پیدائش اس کا 25واں باب اس کی 8 آیت کو دیکھیں۔ جسمانی موت زندہ خدا کی حضوری میں داخلے کا راستہ ہے۔ فلپیوں اس کا 1 باب اس کی 23ویں آیت۔ دوسری اہم بات جو آج صبح ہم مل کر سیکھتے ہیں وہ عزیزو یہ ہے، صادقوں کی موت سے متعلق تسلی بخش اصطلاحات کا بھی بیان کرتی ہے۔ صادق کی موت خداوند کی نگاہ میں گراں قدر ہے۔ زبور 116 اس کی 15ویں آیت۔ یہ سلامتی میں داخلہ ہے، یہ سلامتی میں داخلہ ہے۔ یسایہ نبی کا صحیفہ اس کا 57 باب اس کی پہلی 2 آیات آپ دیکھ سکتے ہیں۔ اور جلال میں زبور 73 اس کی 24ویں آیت۔ بہشت میں جانا ہے۔ مقدس لوکا طبیب کی معرفت لکھا گیا انجیلی بیان اس کا 23واں باب اس کی 43ویں آیت۔ اپنے باپ کے گھر میں جانا جہاں بہت سے مکان ہیں۔ مقدس یوحنا کی معرفت لکھا گیا انجیلی بیان 14ویں باب کی 2 آیت۔ عزیزو، مسیح کے ساتھ ملاپ میں ایک سبقت لے جانے والی اڑان ہے۔ فلپیوں اس کا 1 باب اس کی 23ویں آیت۔ خداوند کے ساتھ اس کے گھر میں ہونا۔ 2 کرنتھیوں اس کا 5 باب اس کی 8ویں آیت۔ مسیح میں سو جانا۔ 1 کرنتھیوں اس کا 15واں باب اس کی 18ویں آیت۔ مقدس یوحنا کی معرفت لکھا گیا انجیلی بیان اس کا 11واں باب 11ویں آیت۔ 1 تسنیکیوں اس کا 4 باب اس کی 13ویں آیت۔ یہ ایک نفع جو کہ بہتر ہے۔ فلپیوں 1 باب اس کی 21ویں آیت اور 23ویں آیت۔ اور ایک ایسا وقت ہے جب راست بازی کا تاج ملتا ہے۔ 2 تیموتھیوس اس کا 4 باب اس کی 8ویں آیت۔ اور تیسری اہم بات جو آج صبح میں اور آپ مل کر سیکھتے ہیں وہ یہ ہے کہ ایک مسیحی کی موت اور اس کے جسم کے جی اٹھنے کے درمیانی وقت کے بارے میں بائبل مقدس درج ذیل تعلیم ہم سب کو دیتی ہے، جس میں
अजीज़ों, नंबर 1, मसीह के पैरोकार अपनी मौत के फौरन बाद अपने असल मकान में मसीह खुदावंद के साथ शामिल हो जाते हैं। दूसरा करंथियों उसका 5वां बाब उसकी 8वीं आयत, फिलिपियों उसका पहला बाब उसकी 23वीं आयत। दूसरी अहम बात जो हम इस तीसरे अहम पॉइंट में सीखते हैं ईमानदारों के तलक से, अजीजों, ईमानदार अपने पूरे होश में वहां मौजूद होंगे। मुकद्दस लूका तबीब की मुआरफत लिखा गया अंजीली बयान उसका 16वां बाब उसकी 19वीं आयत से लेकर 31वीं आयत तक आप बगौर इसका मतालिया कीजिए और खुदा की मेहरबानी और मोहब्बत के बायस खुशी करेंगे। और हम देखते हैं इफिसियों में उसके दूसरे बाब की 7वीं आयत में वाज़िया बयान मिलता है। तीसरी अहम बात हम इस तीसरे पॉइंट में सीखते हैं, आसमान खुदा के घर की मानद है, एक ऐसी जगह जहां आराम और तहफ़्फ़ुज़ हो। मुकाशवा 6 बाब उसकी 11वीं है। और ऐसी जगह अजीज़ों यहाँ दूसरे ईमानदारों के साथ शराकत हो। मुकद्दस यूहन्ना की मुआरफत लिखा गया अंजीली बयान उसका 12वां बाब उसकी 2री आयत। चौथी अहम बात इस तीसरे पॉइंट में ईमानदारों के लिए, साधकों के लिए यह है, आसमान पर हमारी सरगर्मियां परस्तश, जश्न, हमदो सताइश, ज़बूर 87, मुकाशवा 14 बाब उसकी 2री और 3री आयत, फिर 15वें बाब की 3री आयत। अजीजों, वहां ईमानदारों को इख्तियारात दिए जाएंगे। मुकद्दस लूका तबीब की मुआरफत लिखा गया अंजीली बयान उसका 19वां बाब उसकी 17वीं आयत। और ज़ियाफत पर मुकद्दस लूका तबीब की अंजील उसका 14वां बाब 15वीं आयत, 22वें बाब की 14वीं आयत से लेकर 18वीं आयत, मुकाशवा उसका 22वां बाब उसकी 2री आयत, मैयत होगी। अजीजों, फिर 6ठी अहम बात जो हम इस तीसरे पॉइंट में साधकों के लिए सीखते हैं, ईमानदारों के लिए सीखते हैं, वो ये है, यहाँ तक जिस्म के जी उठने का तलक है तो खुदा के लोग जिस्म के बगैर ना नजर आने वाली अरवा नहीं बल्कि आसमानी घर से मुलव्वस होंगे। मुकद्दस लूका तबीब की अंजील 9वां बाब उसकी 20-30 आयत, फिर 32वीं आयत। दूसरा करंथियों उसका 5वां बाब उसकी पहली 4 आयत। आसमान पर अजीजों ईमानदारों की शख्सी पहचान बरकरार रहेगी। आसमान पर ईमानदारों की जो शख्सी जो पहचान है वो बरकरार रहेगी। मुकद्दस लूका तबीब की मुआरफत लिखा गया अंजीली बयान उसका 9वां बाब उसकी 30 आयत से लेकर 32वीं आयत तक, फिर मुकद्दस मत्ती की मुआरफत लिखा गया अंजीली बयान उसका 8वां बाब उसकी 11वीं आयत। 7वीं अहम बात जो हम इस तीसरे पॉइंट में साधकों के तलक से, यानी वो लोग जो मसीह यस्सु के पैरोकार हैं उनके तलक से सीखते हैं, वो ये है कि अजीज़ों, खुदा के लोग जो इस दुनिया से रुखसत हो चुके हैं या रहलत कर चुके हैं, खुदा
پر مسلسل نگاہ جمائے ہوئے ہیں اور خدا کے زمین پر مقصد کے پورا ہونے کے منتظر ہیں۔ مکاشفہ اس کا 6 باب اس کی 9 آیت سے لے کر 11ویں آیت تک آپ بغور جتنے میں حوالہ جات آپ سب کو بتا رہا ہوں کہ آپ ان کو بغور پڑھیں اور ان پر عمل بھی کیجیے گا۔ آخری بات یعنی چوتھی بات جو ہم سیکھتے ہیں، صادقوں کے نزدیک جسمانی موت۔ عزیزوں، اگرچہ خدا کے لوگ آئندہ زندگی اور پہلی موت کو ایک قوی امید اور خوشی کے ساتھ دیکھتے ہیں، تو بھی انہیں لوگوں کے مرنے کا دکھ ہوتا ہے، خصوصاً جب ان کے پیارے مرتے ہیں، یعنی ماں، باپ، بہن، بھائی، شوہر، بیوی اور رشتہ دار۔ عزیزوں، مثال کے طور پر جب مقدس یوسف نے اپنے باپ کے مرنے پر غم کیا تو اس کا پیار اور احترام ان سب کے لیے جن کے پیارے ان سے جدا ہو جاتے ہیں ایک نمونہ ہے۔ عزیزوں، پیدائش اس کا 50 باب اس کی 1 آیت آپ دیکھ سکتے ہیں۔ آج صبح ہم نے اس بات کو مل کر سیکھا ہے کہ صادقوں کے نزدیک جو جسمانی موت ہے، یعنی اس دنیا سے رخصت ہو جانا، ہمیں اپنے ایمان میں قائم رہنا ہے اور اپنی زندگی کو خدا کے کلام کے تابع کرنا ہے اور ہر قسم کے گناہ سے بچے رہنا ہے تاکہ میں اور آپ آرام میں داخل ہو سکیں، ہم ریسٹ ان پیس میں جا سکیں، اس ایمانداروں کی جماعت میں داخل ہو سکیں۔ تو اس کے لیے ہمیں اپنے ایمان کو محفوظ رکھنا ہے اور خداوند آج صبح ہم سب کو ایسی موت عطا فرمائے یا اس دنیا سے رخصت ہوتے وقت ہم کسی گناہ کے شکار نہ ہوں۔ خدا تعالی ہم سب کو ایمان میں قائم رہنے کی توفیق عنایت فرمائے، آمین۔ خداوند آپ سب کے ساتھ ہو، آپ سب کو برکت دے، اور میں آپ تمام سے یہی التماس کرتا ہوں کہ آپ جب بھی دعا کرتے ہیں تو اپنی دعاؤں میں مجھے اور میری خدمت کو اور میرے ایمان میں رہنے کے لیے دعا کریں تاکہ خدا تعالی مجھے ہر قسم کے لالچ سے، فریب سے اور دھوکہ دینے سے روک رکھے، اور پاک روح ہی ہے جو ہم سب کی رہنمائی کر سکتا ہے۔ خداوند مجھے اور آپ سب کو بڑی برکت عطا فرمائے، آمین۔ آئیں عزیزو دعا کریں۔ قادر مطلب خداوند، اس وقت میں ایمانداروں کے لیے دعا کرتا ہوں، جتنے بھی ایماندار ہیں، جتنے بھی تیرے خدام ہیں، کلیسیاؤں کے لیے تجھ سے برکت کی دعا کرتا ہوں، ان پر رحم کر، کوئی بھی ایسی چیز انہیں تیری محبت سے جدا نہ کرے، اور میں ان لوگوں کے لیے بھی دعا گوں جو گناہ کی دلدل کے اندر پھنسے ہیں، انہیں ان سے نکال تاکہ وہ وہاں سے نکل کر تجھے اپنا شخصی نجات دہندہ قبول کریں اور تیرے کلام کے مطابق اپنی زندگیوں کو بسر کریں۔ خدا اس وقت جتنے اس کلام کو سنا ہے انہیں توفیق بخش کہ اپنی زندگیوں کو تیرے کلام کے مطابق بسر کریں۔ ہر ایک کی حفاظت کر، ہر ایک کا نگہبان۔ وطن عزیز پاکستان کی بحالی، سلامتی کی دعا کرتے ہیں۔
खुदावन पूरी दुनिया की बहाली के लिए तमाम उम्मतों कबीलों की सलामती चाहते हैं और बिलखसूस इल्तिजा करता हूँ तमाम बिशप साहबान, तमाम तेरे खदाम के लिए इल्तिजा करता हूँ और कलीसियाओं के लिए भी तुझसे बरकत की दुआ करता हूँ। इनके दरमियान यूनिटी को प्यार, मोहब्बत और मुआफ़ी की स्पिरिट में लेकर आ, ताकि सब एक दूसरे को मुआफ़ करें, एक दूसरे के लिए दुआ बिला नागा दुआ किया करें। खुदावंद तू रहम कर, फजल कर, और खुदावंद शैतान के तमाम तर हमलों से, उसके अटैक से अपने लोगों को बचाकर महफूज रख, ताकि कहीं वो अब्दी मौत में ना चले जाएं। ऐ खुदावंद तू हमारी रहनुमाई कर, ताकि हम जिंदगी में दाखिल हो सके। तू बड़ा रहम कर, बड़ा फजल कर। हम इस दिन को खुदा बाप, बेटे और रूहुल कुद्दस के नाम से शुरू करते हैं, आमीन। ऐ हमारे बाप, तू जो आसमान पर है, तेरा नाम पाक माना जाए। तेरी बादशाही है, तेरी मर्जी जैसे आसमान पर पूरी होती ज़मीन पर भी हो। हमारे रोज़ की रोटी आज हमें दे, और जिस तरह हम अपने कर्जदार मुआफ़ करते हैं, तू भी हमारे कर्ज हमें मुआफ़ फरमा। हमें आज़माइश में न ला, बल्कि बुराई से बचा। बादशाही, कुदरत, जलाल हमेशा तक तेरे ही हैं, आमीन। खुदावंद आप सबके साथ हो, और मेरी दरख्वास्त है आपसे कि आप इस चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकॉन को प्रेस करना ना भूलें। जैसे ही आप बेल आइकॉन को प्रेस करेंगे तो इस यूट्यूब चैनल पर बनने वाली हर एक नई वीडियो की नोटिफिकेशन जो है वो आपको बर वक्त मिलेगी। आप अपनी दरख्वास्त कमेंट्स के ज़रिए भेज सकते हैं, और आप इस वीडियो को लाइक करें और दूसरों के साथ भी इसको शेयर करें, और अपने रिश्तेदारों को खुदा के कलाम के तलक से मुनादी करें। खुदावंद आपको और आपके घरानों को बड़ी बरकत अता फरमाए, आमीन। खुदावंद आप सबके साथ हो।